श्री महालक्ष्मी अष्टकम। श्री गणेशाय नमः। नमस्ते तू महामाये, श्रीपीठे सूरपूजिते, शंखचक्र गदा हस्ते, महालक्ष्मी नमस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे, कोलासुरभयंकरी, सर्व पाप हरे देवी, महालक्ष्मी नमस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे, सर्वदुष्ट भयंकरी, सर्व दुःख हरे देवी, महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धी बुद्धी प्रदे देवी, भुक्ती मुक्ती प्रदायिनी, मंत्रमूर्ते सदा देवी, महालक्ष्मी नमस्तुते ते। आद्यंतरहिते देवी, आद्यशक्ती महेश्वरी, योगजे योग संभूते, महालक्ष्मी नमस्तुते ते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे, महाशक्ती महोदरे, महापाप हरे देवी, महालक्ष्मी नमस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी, परब्रह्म स्वरूपिणी, परमेशी जगन्मात, महालक्ष्मी नमस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी, नानालंकार भूषिते, जगस्थिते जगन्मात, महालक्ष्मी नमस्तुते ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम यं पठेत भक्तिमान्नर, सर्वसिद्धी मवानपोती, राज्य प्राणपोती सर्वदा। एककाले पठे नित्यं, महापाप विनाशन, द्विकालय पठे नित्य, धनधान्य समन्वित, त्रिकालय पठे नित्य, महाशत्रु विनाशन, महालक्ष्मी भवेत् नित्यं, प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम। श्री गणेशाय नमः। नमस्ते तू महामाये, श्रीपीठे सूरपूजिते, शंखचक्र गदा हस्ते, महालक्ष्मी नमस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे, कोलासुरभयंकरी, सर्व पाप हरे देवी, महालक्ष्मी नमस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे, सर्वदुष्ट भयंकरी, सर्व दुःख हरे देवी, महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धी बुद्धी प्रदे देवी, भुक्ती मुक्ती प्रदायिनी, मंत्रमूर्ते सदा देवी, महालक्ष्मी नमस्तुते ते। आद्यंतरहिते देवी, आद्यशक्ती महेश्वरी, योगजे योग संभूते, महालक्ष्मी नमस्तुते ते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे, महाशक्ती महोदरे, महापाप हरे देवी, महालक्ष्मी नमस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी, परब्रह्म स्वरूपिणी, परमेशी जगन्मात, महालक्ष्मी नमस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी, नानालंकार भूषिते, जगस्थिते जगन्मात, महालक्ष्मी नमस्तुते ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम यं पठेत भक्तिमान्नर, सर्वसिद्धी मवानपोती, राज्य प्राणपोती सर्वदा। एककाले पठे नित्यं, महापाप विनाशन, द्विकालय पठे नित्य, धनधान्य समन्वित, त्रिकालय पठे नित्य, महाशत्रु विनाशन, महालक्ष्मी भवेत् नित्यं, प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम।
श्री गणेशाय नमः। नमस्ते तू महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते ते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यं पठेत भक्तिमान्नर सर्वसिद्धिमवान्पोती राज्यं प्राणपोती सर्वदा। एककाले पठेन्नित्यं महापापविनाशन द्विकालय पठेन्नित्य धनधान्य समन्वित त्रिकालय पठेन्नित्य महाशत्रुविनाशन। महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्। श्री गणेशाय नमः। नमस्ते तू महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते ते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यं पठेत भक्तिमान्नर सर्वसिद्धिमवान्पोती राज्यं प्राणपोती सर्वदा। एककाले पठेन्नित्यं महापापविनाशन द्विकालय पठेन्नित्य धनधान्य समन्वित त्रिकालय पठेन्नित्य महाशत्रुविनाशन। महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्। श्री गणेशाय नमः।
नमस्ते तू महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते ते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम यं पठेत भक्तिमान्नर सर्वसिद्धी मवानपोती राज्य प्राणपोती सर्वदा। एककाले पठे नित्यं महापाप विनाशन द्विकालय पठे नित्य धनधान्य समन्वित त्रिकालय पठे नित्य महाशत्रु विनाशन। महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्। श्री गणेशाय नमः। नमस्ते तू महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते ते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम यं पठेत भक्तिमान्नर सर्वसिद्धी मवानपोती राज्य प्राणपोती सर्वदा। एककाले पठे नित्यं महापाप विनाशन द्विकालय पठे नित्य धनधान्य समन्वित त्रिकालय पठे नित्य महाशत्रु विनाशन। महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्। श्री गणेशाय नमः। नमस्ते तू महामाये
श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते ते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम यम पठेत भक्तिमान्नर सर्व सिद्धी मवान पोती राज्य प्राणपोती सर्वदा। एक काले पठे नित्यं महापाप विनाशन द्विकालय पठे नित्य धनधान्य समन्वित त्रिकालय पठे नित्य महाशत्रु विनाशन। महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्। श्री गणेशाय नमः। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते ते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम यम पठेत भक्तिमान्नर सर्व सिद्धी मवान पोती राज्य प्राणपोती सर्वदा। एक काले पठे नित्यं महापाप विनाशन द्विकालय पठे नित्य धनधान्य समन्वित त्रिकालय पठे नित्य महाशत्रु विनाशन। महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्। श्री गणेशाय नमः। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते
शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते ते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यं पठेत भक्तिमान्नर सर्वसिद्धिमवान्पोती राज्यं प्राणपोती सर्वदा। एककाले पठेन्नित्यं महापापविनाशन द्विकालय पठेन्नित्य धनधान्य समन्वित त्रिकालय पठेन्नित्य महाशत्रुविनाशन। महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्। श्री गणेशाय नमः। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते ते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यं पठेत भक्तिमान्नर सर्वसिद्धिमवान्पोती राज्यं प्राणपोती सर्वदा। एककाले पठेन्नित्यं महापापविनाशन द्विकालय पठेन्नित्य धनधान्य समन्वित त्रिकालय पठेन्नित्य महाशत्रुविनाशन। महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्। श्री गणेशाय नमः। नमस्ते तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदाहस्ते
महालक्ष्मी नमस्तुते ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी, सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी, सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी, मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते ते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी, योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते ते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे, महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी, परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते, जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते. महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम यं पठेत भक्तिमान्नर, सर्वसिद्धी मवानपोती राज्य प्राणपोती सर्वदा. एककाले पठे नित्यं महापाप विनाशन, द्विकालय पठे नित्य धनधान्य समन्वित, त्रिकालय पठे नित्य महाशत्रु विनाशन. महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. इतींद्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्. श्री गणेशाय नमः. नमस्ते तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी, सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी, सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी, मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते ते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी, योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते ते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे, महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते ते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी, परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते, जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमस्तुते ते. महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम यं पठेत भक्तिमान्नर, सर्वसिद्धी मवानपोती राज्य प्राणपोती सर्वदा. एककाले पठे नित्यं महापाप विनाशन, द्विकालय पठे नित्य धनधान्य समन्वित, त्रिकालय पठे नित्य महाशत्रु विनाशन. महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. इतींद्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्. श्री गणेशाय नमः. नमस्ते तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते.
नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी, सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते, सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी, सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते, सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी, मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते, आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी, योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते ते, स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे, महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते, पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी, परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते ते, श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते, जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते ते, महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम यम पठेत भक्तिमान्नर, सर्व सिद्धी मवान पोती राज्य प्राणपोती सर्वदा, एककाले पठे नित्यं महापाप विनाशन, द्विकालय पठे नित्य धनधान्य समन्वित, त्रिकालय पठे नित्य महाशत्रु विनाशन, महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा, इतींद्रकृत श्री महालक्ष्मष्टकस्तव संपूर्णम। श्री गणेशाय नमः। नमस्ते तू महामाये श्रीपीठे सूरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते, नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी, सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते, सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी, सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते, सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी, मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते, आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी, योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते ते, स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे, महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते, पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी, परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते ते, श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते, जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते ते, महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम यम पठेत भक्तिमान्नर, सर्व सिद्धी मवान पोती राज्य प्राणपोती सर्वदा, एककाले पठे नित्यं महापाप विनाशन, द्विकालय पठे नित्य धनधान्य समन्वित, त्रिकालय पठे नित्य महाशत्रु विनाशन, महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा, इतींद्रकृत श्री महालक्ष्मष्टकस्तव संपूर्णम। श्री गणेशाय नमः। नमस्ते तू महामाये श्रीपीठे सूरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते, नमस्ते गरुडारूढे
कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते ते स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते ते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते ते महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यं पठेत भक्तिमान्नर सर्वसिद्धिमवान्पोती राज्यं प्राणपोती सर्वदा एककाले पठेन्नित्यं महापापविनाशन द्विकालय पठेन्नित्य धनधान्य समन्वित त्रिकालय पठेन्नित्य महाशत्रुविनाशन महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम् श्री गणेशाय नमः नमस्ते तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते ते स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते ते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते ते महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यं पठेत भक्तिमान्नर सर्वसिद्धिमवान्पोती राज्यं प्राणपोती सर्वदा एककाले पठेन्नित्यं महापापविनाशन द्विकालय पठेन्नित्य धनधान्य समन्वित त्रिकालय पठेन्नित्य महाशत्रुविनाशन महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा इतीन्द्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तव संपूर्णम्।